लेके पूरा बिहार में हमने घूमत नहीं जा जौना में 400 रुपया पेंशन मिलत नु वो टाइम से नहीं मिलत आ सरकार एकरा के दोसर राज्य में देती है 2-2 हजार पेंशन बूढ़ बुजुर्ग के आ बिहार में 400 से 500 नहीं हो तो सरकार वोट लेवे खातिर सरकार बनावल जाता तो यह व्यवस्था परिवर्तन करे खातिर हमनी के घूमत है कि ना व्यवस्था परिवर्तन अपन तनख्वाह बढ़ा ले तो मंत्री या विधायक आ जनता के जो विधवा विधवा बा विकलांग बा जे वृद्धा बा ओकर नइखे बढ़त 1 रुपया एकरा पर सवाल खड़ा होके के चाहिए कि ना होके के चाहिए हमनी के लइका पढ़े खातिर कमाए खातिर घर छोड़ के बाहर जाता कमाए जे 10-15 हजार को रोजी रोटी मिले के चाहिए कि ना मिले के चाहिए कौन काम रहा सरकारी स्कूल में खिचड़ी चोखा बटाता पैसों बटाता लेकिन कुछ बुझात नहीं है लड़का हमनी के सेंट्रल स्कूल में सैनिक स्कूल में नवोदय विद्यालय में पढ़े के चाहिए कि सरकारी स्कूल में खिचड़ी खाए के चाहिए यह बताई तो सब व्यवस्था परिवर्तन करे खातिर हमने घूमत जन सुराजी साथी भयो हेमंत भैया पहले से जुड़ल बनी यहाँ के तो धन्यवाद के पात्र बनी यहाँ के पहले से जानत नहीं जन सुराज के बारे में एक बार रउआ लोग अपन मूड मन मतदान बटन तीसरा विकल्प दबा के देखिए सब व्यवस्था एकदम सुधर जाए ना तो 15 साल बैठी है 15 साल बैठी है 30 साल हो गई हाँ खाली लालू चाचा नीतीश चाचा मोदी जी इहे सब में हमनी कजुरा गुल बन जा अब जाति पार्टी ऊपर नीचे छुआछूत से ऊपर उठ के सब कोई मिल के खाली विचार परिवर्तन करके हमने के जन सुराज के लावल जाओ हाँ जाति से खाली ऊपर उठे का बच्चा जाति के कोई बताइए भैया अगर केकरो रुआ जाति के विधायक बन जाए मंत्री बन जाए तो का करते जाति खातिर कोई भी जाति के हम बात कहते नहीं बस अपना परिवार देखी रुआ अपन बाल बच्चा देखी रुआ ओकरा समाज से मतलब नहीं फिर जाति का जाका है जाति को सब वोट देबे अच्छा ये बताइए राहुल 70 बरिस उम्र होता भगवान को जाति बनैले बने एहिजा के हमनी के जाति जात पहले बनी जा जब भगवाने जात नइखन बनैले तो हमनी के जात क के अपन मतदान के दुरुपयोग करते हो भी रहे कि हमरा डाल के हमनी के फूट डाल के काम जी हां फूट डाल के राज करके हमरा जाति के कोई विधायक बन गई तो जितना भी हमरा जाति समाज में गरीब लड़का बने उनका के आगे बढ़ा देता तो हमरा कोई बता देता कोई भी जाति को होके रुआ वो अपना परिवार के खर्चा देखी रुआ समाज से ओकरा मतलब नहीं के तो हम काहे ओकरा खतर मरब रुआ हम ओकरा खतर मरी रुआ हमारा बाल बच्चा खतर मरे वाला कोई नहीं के तो काहे हम मरब अपना बाल बच्चा खातिर अब की बार 2025 में अपना बाल बच्चा लेके अपना बाल बच्चा के भविष्य खातिर हमने